क्या करे रे? रोटी नहीं। तन्ने खा ली? खा ले तू। तेरे की ढाली ने फैशनां तै पांडा छूटैगा जब खागा, 24 घंटे इस कांगी ने गोज में रखे है। हीरो। स्कूल में एडमिशन करवा दे इसका। हीरो बनेगा ना छोरा? हाँ। हीरो बनेगा ना? बनेगा। बाबू ने तो स्कूल का काम कर लिया? स्कूल का तो कर लिया रे बेटियां का, स्कूल का काम कौन करेगा? आज स्कूल में जाना था, क्यों ना गया? न्यू बूझ इसने। क्यों ना गया बेटा आज? गया था। गया था, लिया। सुसरा मोटा, तो पिटवाना ही ना। स्कूल का काम कर ले बेटा, जा, और कंघी धर दिए, ठीक सै? और मम्मी ने कह दे खाणा बना दे, चाचा खातर भी, मेरे खातर भी, ठीक है? जा कह दिए बे। के कह था बता? मैं तो तेरे ते न्यू कहूँ था, अरे उस पर तेरा ही खाणा ना बनता, मेरा तो कड़े ते बनावै थी। तू करवा दे किते ते जुगाड़, मेरा तो कोई बनाने वाली आ जाएगी। तो बाबू ने कह ना, तू मेरे तै कह, मैं तेरा रिश्ता देखूंगा। जब हाथ में तो तेरा है, बाबू ने के कहूँ? मेरे के हाथ में भाई? वो तेरी साली रही, उसकी गैल करवा दे। रहण दे साली गैल तो, ठीक। क्यों, के हो गया? होया किमे कोनी। फिर तू राजी कोन्या तो मेरा बस्ता देख के? अरे मैं तेरा राजी हूँ बस्ता देख के, ठीक सै। तैं अपना बाबू तै बात कर ले और अपना और किते तोड़ी करवा ले रिश्ता। फिर उसमें के कमी है, न्यू बता दे। अरे एक जगह ठीक ना होंदा दोनों भाइयां का। तो फिर के दिक्कत होगी, दोनों बाहण आ जाएंगी तो? अरे मैं बस समझा दिया, समझदार नहीं सारा बतेरा हो, ठीक सै। इतना समझदार ना बने, ठीक सै? न्यू कह दे अक भाई मन्ने करवाणा कोनी। तेरे घणी पसंद आ रही है। तो मेरा पसंद आ रही हो चाहे ना आ रही हो, उस बात ने छोड़ तू। तो बस तो तू तेरे मन की बता ने। बाबू तै कह के ना, अपना और किते करवा ले ब्याह, चक्करां मत पड़े। मन्ने तो वा ए लेणी है बस। वा लेणी तो बाबू तै बात कर ले, आओ, मेरे के दिक्कत सै भाई। हाँ भाई, चल लेके के चाल पड़े, बाबू तै बात कर लियो। ये बाबू तै मैं खुद कहूँ के, बाबू मेरा ब्याह करवा दे। अरे तू तो बराबर सै था, जाई तो कह दी तेरे ते। के कह थी भाभी? मैं न्यू कहूँ थी, वो तेरे ते मैंने सिमरन खातर कही थी, के रहा है फिर उसका? के रहा था भाभी, नाट गया भाई। क्यों, तेरा भाई क्यों नाटा है? मन्ने ना बेरा क्यां तै नाटा है, न्यू बोल्या, एक घर में दोनों भाई ठीक कोन्या, बाबू तै बात कर ले किते और करवा देगा। तेरे भाई का के दिक्कत है? तू एक बात बता, मैं घर के काम कोनी करती, किसे के स्यामी बोलूँ हूँ कि मैं बाहर ठा के बगाऊँ हूँ? तो या बात तो मैं कहूँ था, म्हां भाभी कितनी सुथरी है, और म्हां कमी तो उसकी बाहण में भी कोन्या, दोनों बाहण एक घर में आ जाएंगी, रल मिल के काम कर लेंगी, पर वो राजी ए कोन्या। परवीन, एक बात बताऊँ तेरे तै, इनका तो दिक्कत या है, दोनों भाई एक घर में नहीं जाने चाहिए। पर एक बात बताऊँ, अलग अलग गाँवां की, अलग अलग घरां की एक घर में नहीं लेणी चाहिए, ना तो कुत्ता के बाजै हैं। या ही तो बात मैं कहूँ था उस तै, न्यारे न्यारे घर में तै आवेंगी तो दुरानी जिठानी बनकर रहेंगी, और जै एक घर में तै आ जाएंगी तो दोनों बाहण बनकर रहेंगी इस घर में, तो या बात मिलजुल के काम करेंगी। या बात तेरे भाई का तो समझ में कोनी आंदी। बेरा ना उसका तो मेरी बेबे तै दिक्कत के हो रही है। फिर या बात ना कदे उसने उल्टा सीधा बोलती, और मेरे तै भी घणी पढ़ी लिखी है, चातर इतनी। और फिर रहन सहन पहनावा भी देख्या मन्ने तो उसका कति मॉडर्न है। मैं तो फिर भी पसंद है। मैं तो फिर भी एक मौसर कोई काम मालकस दिखा जाऊं, टाल मटोल कर जाऊं, वाह, इतनी स्पीड है उसके काम करने की। अरे भाभी देख, तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, तू ए मना सके है भाई ने। ये मैं के कहूंगी परवीन, नू बता। जब वो मानने ना रहा तो मैं के कहूंगी जबरदस्ती? एक बात बताऊं भाभी, लुगाई तो है ना, मुसी हुई सुई ने भी सीधी कर सके है, ठीक सै, जो पतली सुई होया करे तुरपाई की। अरे यो तो आदमी है। चल ठीक सै, मैं बात करके देखूंगी। ठीक है भाभी। एक बात बताओ, थम क्यां तै नाटो परवीन ती? क्या की? सिमरन के रिश्ते खातर। मैं क्यों नाटू था? उसने थारा नाम लिया, भाई का दिक्कत है, भाई नाटे है। मेरे क्या दिक्कत होती? तो मैं भाई थारे तै बूझूं, थारे के दिक्कत है? अरे तो ब्याह हो जाए उसका, और किते हो जाए, के जरूरी उड़े? तो के बात, जब उड़ै होण लाग रहा है तो समस्या कित आ री है? और फिर इसा मेरा घर परिवार भी कोनी, थमने किमे न्यारा वो दिखा है, किमे और घड़े छुपे राज जानते हो? तो और किते हो जाएगा रिश्ता, के दिक्कत आ रही? तो उड़ै हो जाएगा, उड़ै के समस्या आ रही है थारा, वो बताओ ना। एक जगह ठीक कोनी दोनों। क्यों कोनी ठीक? जब संस्कार बढ़िया ना हो, घर परिवार बढ़िया ना हो ना, तो ठीक कोन्या। अक एक तो आ रही है, दूसरी और इससे बरगी आओगी। जब मैं थारे घर में किसी चीज की कमी ना रखती, तो फिर मेरी बाहण में क्या कमी लागे थमने? ना कोई कमी कोनी तेरे में, ना तेरी बाहण में। तो फिर? कोई ना, करवा दे फिर, सही है, तो मेरे तै के माथा मारे। तो नाट भी रहे होगे किसे वजह तै। मैं तो कोनी नाट रहा ना, करवा दे। देख ले, उल्टा सूट था तो उल्टा ही धो दिया बावली ने। क्यूकर समझाऊं इस बन्नो ने भी, के करूं? के करण लाग रही है? देखिए, कपड़े धोण का लक्षण कोनी, उल्टा सूट था तो उल्टा ही धो दिया अगली ने। ठीक सै, अगली करे उन ढाल करी जाए, तन्ने के करणा, उनके सूट सै। मेरे सै। तेरे आले सै के? और? ठीक सै, मेरे कुर्ते पजामे भी ढंग से धुआ दिया कर। वो पीला कुर्ता था ना, उसके कॉलर पे इतना मैल जम रहा था, शर्म और आओ पैर दियाड़ी। धोले पजामे तो मैं धोऊं सूं थारे, तो ये इसे चमकै सै। अच्छा, नू बता, वो राधे भाई मिला था मन्ने। अच्छा। वो परवीन के रिश्ते खातर कह था। हाँ। हाँ। अच्छा। न्यू बोला बढ़िया परिवार सै, एक छोरी सै और 4-5 किल्ले जमीन सै। राधे तो ठीक कह था, मान ली तेरी बात है। ये तेरा छोटला बेटा तो कुलदीप की साली ते रोज बात करे सै, रहती हूँ। ये तो उस गेल्यां ब्याह करवाओगा। तू तो करे बावली बात, सुन गई कि बरली बहू का कोनी बेरा तन्ने। काम ढंग का करे नी, टेम पे उठे नी, टेम पे सोवे नी, सारा दिन फोन के चपटी रहे, के टेलीविजन देखी जा सै। अरे राधे गलत रिश्ता कोनी करवाओ, तन्ने बेरा है। 50 रिश्ते करवा दिए उसने, सारे इसे खानदानी बालकां करवाए हैं, मैं इनको मौज करें। मौज तो कर दी होगी, तेरी मान ली बात है, पर जब छोरा ही नहीं मानेगा तो आपां के करांगे, कि डूब के मरांगे, न्यू बता। इनकी तो पहले ही बात होने लाग रही सै। तन्ने के बेरा इस बात का? सारी हाण देखूं सूं मैं। हैं? माँ, कुलदीप की साली का फोन आ रहा है, किसे का कोनी रहा, किसका तै बात करा है? माँ, कुलदीप की साली है। अरे वो बात करता होगा, बालक आपस में कर भी लिया करें। सच्ची बात सै, एक दिन बहू अर छोरा भी मन्ने बतलांदे देखे थे। कुलदीप की साली तै बात करे ना छोरा, तो उस्से गेल करना पड़ेगा रिश्ता। तड़कै आपां और किते रिश्ता कर द्यां, और फिर छोरा का मेल ना मिले, फिर कित डूब के मरांगे, कड़ै रखांगे बंदड़ी ने। या बात भी सही कहे है। हाँ। तो न्यू कर दूँ, एक बार परवीन तै बात कर लिए, कोई बात नहीं। अगर उसने चाहवै नहीं हो और वा इसने चाहवै है, तो देखी जाई भाई, हमने के सारी उम्र बैठा रहना है। और आप भुगतेंगे। बस, चल मैं रोटी घाल दे एक बार। चल। हाँ, मैं जाऊँ फिर एक बार बात करके आऊँ। रात दिन नाट जाऊँ फिर मैं। इबे नाट ना, डट जा, इसकी ले लेंदे आई गई। हाँ, इससे बूझ ले एक बार। हाँ, हाँ ना का जवाब ले लेंदे एक बार। ना, न्यू बहाना ला दिए, मैंने तेरा बाबू एक रिश्ते किया था, तो आपे ने बताया ससुरा। चल भाई, छोरी देख के आवां। हाँ, बस। तो एक बार कह तो दूँ फोन करके। हेलो। हेलो। माँ, राम राम। राम राम बेटा। आए, कई दिन में फोन करया, तू तो फोन ने कोनी करे। परसों बात हुई थी सांझ ने कई दिन में, काल वो बस उनका काका और का बनोरी दे थे तो उनका चले गए थे। बेरा कोनी, बिजी बहुत रस, मैंने तो नू होई रे, सारी छोरियां फोन आओ, तेरा ही कोनी आवे। फिर सिमरन रही तेरे धोरै 24 घंटे रह जाके माँ तू। फिर या तो सब। अच्छा, मैं नू कहूँ थी। हाँ बेटा। देख, मैंने परवीन तै बात कर ली है, वो खूब राजी है। और मैंने तेरे जवाई तै भी बात कर ली, सासू ससुरा तै बात हो जाएंगी, वे तो मना क्यों करेंगे। अरे बाप ने सिमरन का कर दे हाथ पीले। अच्छा, उरे ले जाएगी? और के माँ, और कित भेजेगी छोरी ने? देखिए बेबे, कदे ये मोटा पेट आला है ने, ये थोड़ा कर दे सै बकवासबाजी। माँ, बालक बुद्धि है बस इसमें कि मैं बकवासबाजी कोन करे, और बाकी सिमरन ने पसंद भी बहुत करे है यो। कोई बात ना बेटा, देख लिए, तेरे पर जिम्मेवारी सै। माँ, तू एक बात बता, आज तक मैंने कोई शिकायत करी है? 2 साल हो गए मेरे ब्याह ने, आज तक मन्ने नू कही है अक माँ मन्ने इस चीज का दुख है? देखी बेटी, कदे फिर तड़कै धन धन की अड़ान लाग जा, मन्ने चैन चाहिए, गुट्ठी चाहिए, फलाण चाहिए। किमे कोनी चाहिए, ना चिंता करे माँ। हाँ, यो देख ली बेबे, अपने नु कहा कर, जितनी सोड़ उतने पैर पसारांगे हम तो। ना, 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 कुछ कोनी चाहिए इनने। मेरे बारे में लिया था किमे? ना लिया तो कोनी बेटा। खामखा क्यों डरन लाग रही है? नू डरूं सूं, पाछा करण लाग जा, लाडला बेटा एकला, नू कदे मेरे इसमें गाल आलियां के भी सपने पूरे करूंगी, रिश्तेदारां के भी, छोरी बटेऊआं के भी, तिल भी फालतू मंगाण लाग जा। कोई ना, कोई किमे फालतू कोन मंगवावे, और मैं बात कर लूं, देखो दिखा फिर ये कद आवां कद ना, और नू है कर दे बस माई, उसकी भी उम्र हो रही है। ठीक सै बेटा। ठीक है, ध्यान रखिए। हाँ, ध्यान से बेटा। चमचेड़ी का भी ध्यान रखिए। ठीक है बेटा। ठीक। सांस चढ़ गए, सारा टोया ही बिरान कित क्या तो सांस चढ़ा रही है, क्या हो गया? के बिजली पड़ा है? तन्ने रोण गई थी, सारा टोया ही। रो ले पहला मन्ने बैठ के तू, ठीक है? रो ले। किमे सही काम हो ना तो टाइम पे पावे कोनी। आड़े जा रहा था, अपने घेर में था, देख के आई हो। डट जाई, मेरी भी सुनेगा, अपनी अपनी गाय जागा। सांस तेरा चढ़ रहे हैं। मेरे कोन चढ़ रहे सांस, तमने चढ़ा रखे है मेरे तो। वो तेरा बाबू धोरै आया था राधे, और वो छोरी देख राखी सै, उड़ै जाणा सै, वार होण लाग रही सै। और तेरे बाबू ने तो गाड़ी भी मंगा ली। क्या की गाड़ी मंगा ली? छोरी देखण जावांगे। मैं कित्ते कोना जाता। क्यां तै, देख ली तन्ने छोरी? मैं क्यों देखूंगा? फिर क्यां तै कोन जांदा? मेरा दिमाग चल रहा है। ब्याहणा कोनी धोळे आगे। ना, एक बात बता, जब वो मेरी भाभी अपनी बाहण खातर कहण लाग रही, वा कोना दिखती? हाँ, तन्ने लेणी है के उसकी बाहण? तो मन्ने के लेणी है, जब भाभी कहवै है, सुथरी है, बढ़िया है, भाभी कितनी सुथरी रही, दोनों बाहण एक घर में आ जाएंगे, किमे दिक्कत सै के? ना, मेरे तो के दिक्कत होती, दिक्कत तो थारै होगी। आगे दिक्कत तो लाडल को हो रही है। आगे सी जाके थारै होगी दिक्कत तो। दोनों भाइयां का, जब दोनों की चोटी पटगी। दिक्कत मेरा कोनी, दिक्कत उस लाडल को हो रही है। लाडल तो सही कहा तन्ने। उसने क्या दिक्कत सै? दिक्कत सै, एक घर की हो जाएंगी दोनों, लड़ लड़ मरेंगी आड़े। न्यारे न्यारे घरां में तो आऊंगी ना, तम दरानी जिठानी कुहाऊंगी, और दोनों बांड बण कर रहवांगी इस घर में। हाँ, ठीक सै, तो फिर तू मंजूर करै के वो रिश्ता? उड़े करावैगा के? जब मेरी भाभी ने पसंद है तो मन्ने भी पसंद है। फिर हम नाट जावां उसने राधे ने। नाट जाओ, और आधे आधे के चक्कर में हांडै है, ठीक सै। तेरे झाड़ पे मारूंगी, तेरे सारे आधे दिखैं सै। एक आधी बै तेरे बाप के धोरै घूंट मार ले तो आधे ले आवै सै। माँ, मेरे आगे इतने लेक्चर देने की जरूरत ना है, ठीक सै? तेरे जो जी म्ह आवै ना वो कर ले। लेक्चर तो मैं सही देऊं सूं। इब तू नू बता दे, मैं मोड़ा हाँ कर दिया के? इब मेरी तो ओड़े खातर तो ना है, ठीक सै? अगर चाहो तो भाभी तै कर लियो बात। ठीक सै। माँ तो बतला लेगी। डूब के मर तू, उनकी साली लेके आई है, म्हारी तो नाक कटवा दे, हम उड़ै के जवाब देवां इब? नाक उसकी कट्या करै जिसका हो, तेरे तो पहला ही कोन्या। बेशरम नै जमा शर्म बेच के खा राखी सै। माँ, मैं किमे ना करता, ठीक सै? मैं कवारा ही हांड लूंगा, मन्ने इसे ब्याह की जरूरत भी कोन्या। हांड ले तो जा। तड़के कलह माच री है। कलह माच करवान दे ना करूं दे किते ते। हाँ। न्यू समसाना में भेज दियो मन्ने, ब्याही हो ना। यो देख, फेर राधे का फोन आण लाग रहा, के जवाब दियूं उसने? काट दे इसे, तेरे सपूत कोन जाम राखे तन्ने। काट दिया। बाबू। हाँ। हाँ। मेरी माँ का फोन आया था, तो थमने बेरा है, बाबू तो सिर पे है कोनी, तो मेरी माँ आवे है काल परवीन के रिश्ता खातर। तेरी माँ आवे है? हाँ, माँ तो आवेगी, और कौन आओगा? तो बेटा, एक बार हम नू सोचां थे, कुलदीप गेली बात कर लेंदे एक बार। बात तेरे जाम गेल कर ली, जो सागै आवेगी। कुलदीप की के रहगी बे? बाबू। वो नू कह ओड़े कराऊंगा। थम एक बात बताओ, सू सू करो इतना, सासू ए कह दो। हाँ। इतने दिन हो गए थमने, कदे कोई सा नू कहा हम उसतै बात कर ल्यां हां, उन तै पूछो तो वे नू कहा माँ बापू तै बात कर ल्यां हां। किमे दिक्कत है के थारे? दिक्कत तो के है बेटा, एक जगह नू सोचां हां भाई, अब बनवारी के दो बाहण आई थी, उनका रोज जूत बाजे सै। तो बाबू, सब बाहण भी एक सी कोनी होवे। मेरे तो कोई दूसरी आ जाएगी ना, वा बर्दाश्त कोन्या। मैं तो अपना दूसरे दिन न्यारा चूल्हा टेकूंगी, बता दिया बात। या कौन सी बात हुई बेटा? क्यों? बता। क्यों, जरूरी है कोई एक दोनों घर में एक बाहण आवे? कोई बाहर की आओगी ना बाबू, वा बरोबरनी की ढाल ए राखेगी, और मेरी बाहण आओगी तो हमने बाहण की ढाल ए राखेगी। ठीक सै, तू क्यों रोला करे सै? ठीक सै। रहना इन्ना सै। क्या है फिर? किम्मे ना, के तो फिर तू नाट जा इन तै अक मन्ने कोनी करना उड़ै ब्याह। तो नाट्या थारी माँ गेल्या मैं। कही होई थी बात मेरी। सिमरन गेल्या। सिमरन गेल्या करूंगा मैं ब्याह। तो मेरी भाभी का पसंद रही तो मेरा भी पसंद है। बस तो बाबू, और किससे बात करोगे थम फिर? म्हारे तै के बात करनी सै फिर? चाल थारी सै। तेरी भाभी की चालेगी, तेरी चालेगी, म्हारे तै क्यों पूछो हो? कर ल्यो। तो बड्डे तो तुम हो, बूझ थारी होगी। बस बूझ ली फिर। के बूझ सै? म्हारा तो नाट जाएगा तू, हम तो नाटां, तू नाट जा फिर। ना, तुम कहना के चाहो, मेरी भाभी खराब सै के? बढ़िया काम, बढ़िया काम करण लाग रही, सबने रोटी बना के देण लाग रही, सबके लत्ते धो के प्रेस करण लाग रही। अच्छा, हमने और बुरा बना दे। वो तो भाभी ने भी दिखे है कौन बुरा है। ठीक सै, मेरे ऊपर भांडा ना फोड़ो। ठीक सै बेटा, करवा ले। हम किमे ना कहंदे, हम तो राजी सां। ना, जा किमे कमी लागती हो तो भाई भी बता दो। ना म्हारी मेरे ब्याह में मेरी माँ ने लेना देना बढ़िया ना करया, वो थारे ना जच रहा हो तो वा बता दो। बेटी, ना तो म्हारी चालै अर ना कहण का कोई फायदा। ठीक सै, चालेगी थारी देवर भाभी की। तो जायज बात करो, चाले क्यों कोन? हाँ, जायज। भी सुनी जा है। कोई ना, तमने रहना है, हम तो के बेरा कै दिन के सां, कर ले। भाभी, मौसी धोरै फोन कर दिया, आ जाएगी। ठीक सै? ठीक सै दे। हाँ। और तुम इस मुंह ने ठीक कर लियो। कदे उसके आगे करे शाम तो। हम बोलां कोन थारे बीच में। मौसी तै सासू बना ले। पागल है जो थारे बीच में बोले है। ठीक सै, आपे ना आ जाएगी, नाई आले बाल सैं, आगे आ जाएगी, दिखा दूंगा। 1 रुपया नहीं देणा सै काढ के। कर लेंगे ये देवर भाभी आपे तैयारी ब्याह की। मेरा भी सही कोनी। बस तो। कुलदीप जाने, ये जाने। कर लेंगे आपे। बस। बेटी, मैं आई तो सूं, पर इनके कमी नीत में सै, मुंह से बना रही है। माँ, मैं बताऊँ मुंह क्यां तै बना रही है? हाँ। इस रिश्ता खातर मैं अर परवीन ए जोर दे रहे हैं, बाकी इनके किसे के मन में कोन्या, ज्यां तै इनका मुंह बन रहा है। क्यों, नू कह मेरी मम्मी ने किमे कसर छोड़ दी क्या है मैं? के बेरा इब, तन्ने कसर छोड़ दी, मन्ने कसर छोड़ दी। जगी जगी नू का झूठ खा के के करोगे? और बेटी, मैं तो नू सोचूं हूँ, इसने इसा काम का लखण सै, तेरे धोरै है ना, दोनों बाहण मिल के कर लोगी। या ही बात मैं सोचूं, इसने किते और भेजेगी तो उल्हाणे ही ल्याओगी या। हाँ, वो ही तो। कोनी बसाओगी ढंग तै। या ही मन्ने चिंता हो रही बेटी दिन रात की। और दूसरी बात, इब आ री सूं, कम खर्चा में सुलट लेंगे। कोई ना, तू टेंशन ना ले बस किसे बात की, मैं सब कर लूंगी हैंडल, चिंता मत कर। और वो ब्याह तो करे दीप, चाहे इनका मुंह बण्या रहो, चाहे किम्मे हो। और बताऊं, परवीन हाँ कर ली ना, तो माँ अर बाबू ने क्यों लेणी सै? तो मैं वाए तो कहूँ, वे तो भी फट दे आए बात कहें कि म्हारी ना तो चालण दो थम अर ना म्हारी चले, जो थारा जी करे ना देवर भाभी का वा करो। और म्हारा जी तो या ही करण कर रहा है, तो हम या ही करांगे। ना, जमा सूनी सोच राखी तेरे देवर ने तो, नू जाणा भाई दोनों तो भाई सां, और दोनों भाण हो जाएंगी। और फिर माँ, एक बात था, वो इतनी जिद्दी ला रहा तो किमे तो बातचीत होई होंगी मेरे देवर की सिमरन की भी। हाँ। हैं? मन मिल जा बालकां का। आजकल और न्यू और कहा कर, बतला ले भाई, थारी मर्जी तो म्हारी भी मर्जी। हाँ, तो जब हैं, इनका क्या ना समझ में कोनी आ रही। तू मत ना दिक्कत ले किसे बात की भी, सब ठीक सै, और यो रिश्ता होगा, चिंता ना कर। अर इब तू आ रही है ना, तो तू ठीक कह, चट मंगनी, पट ब्याह अपना। और कर जा रे। और बेटी पाछा कराने देश भी ना खर्चा, तेरा बाप सिर पर कोनी, मैं एकली के करूंगी? कोई ना, तो तू ना चिंता कर, न्यू रोवे ना। दिन रात की चिंता हो रही। न्यू जी हल्का ना करया कर माँ। न्यू सोचूं, मेरी प्रिया ते ब्याह दी या और सुन डाल पीले हाथ हो जा। ठीक सै, मैं समझ गई तेरी बात, पर तू तेरे सासू ससुर न्यू कोन देखा भाई, इसके सिर पर बाप कोनी। हम ये ठीक सै बेटा, क्यों रांड लुगाई नै दुखी करां ना, उनका समझ में ही कोनी आवे। कोई ना माँ, न्यू ना रो तू, ठीक है, मैं कह दूँ तै, कर ल्यूँ बात। कर ले बेटा। तन्ने कहण लाग रहा हूँ मैं, कानां में आवाज जांदी कोनी। उठ ले, कर ले काम। लंबी उबासी आ गया थी मैं। हैं? नींद कट्ठी हो रही है, ब्याह की के सहज में लिकड़े। और के थे ब्याह में कोई? तू एकली थी। फिर भी मुर्दे आदमी होया करे, उसकी घणी जिम्मेदारी पड़ जाया करे। मुर्दे के? घर की बड्डी बहू थी तो काम तो होएगा। अच्छा। वो वेटर वाटर वो सारे आए थे, पागल थे फिर वो सारे। ब्याह आले दिन फुदकते हांडे थे बस। खड़ी हो, काम कर ले। कान में ना बोलो, सुन तो थोड़ी बार। खड़ी हो, काम कर ले। हाँ के? सिमरन कर लेगी काम वो। हैं? सिमरन कर लेगी। अरे वो तेरी बुआ वा भी सुत्ती सै। तो उठ जाएगी भाई। तो जब भी तन्ने ब्याह करवा था, सिमरन कर लेगी, तू सुत्ती रहेगी। रात नै सो जी, पाणी कोन लाणा। ठीक है। ए माए। ए माए, बापू तो ठीक सै, खड़ी हो ले। चल। बीमार के मार के बाहर गई है। छो मत दो, बिना मतलब जाड़ पीसूं मैं, मैं सो जाण दो थोड़ी बार। के कान में बोलण लाग रहे, घंटा हो गया। खड़ी हो, काम क्यों कर ले फिर? पिसान करे कोई? कान बोल रहे है। तो शर्मा बोलूं और? खड़ी हो, काम करके राजी कोनी। हे भगवान, चुप हो जाओ, चुप हो जाओ। हाँ, तो खड़ी हो ले, सोनी जूत ना, टाइम कौन उठू? टाइम देख ले, क्या हो रहा है? 8:15 हो रहे हैं। 5:30 बजे उठ लिया रे बहू बेटी, घर का सारा काम कर ले है कि नींदे पूरी ना हो। जा खड़ी हो, सीधी बाहर ना खड़ी कर। मेरा दिमाग खराब करने की जरूरत ना है, समझ गए? मैं बता रहा, टंगनी दे। तो मार के दिखाओ। तो गंदी बोल थोड़ी। इतना जोर लगा। मैं सुत्ती हूँ ना आराम तै, मन्ने सो लेने दो, दिमाग खराब ना करो। रात में सो ली, दिन में सो ली। कोनी सो रात ने, पता ही सोऊंगी। असल में तो शर्म बाज रही है। आप बेच खाई मना तो। बेचे खाई। बड़ो बुझो। मेरी भाण ने और लिया हो, दोनों एक सी होगी। सो खूब। बेरा पाटा उन हल मोटर ने भी, उसने भी। भोंकता जाओ और बाहर तक। हाँ, दाऊ। जाना पड़ा, तेरे पर की आएगी तो। मजबूरी है, के हिसाब से। बेशरम। बेशरम तू। यूं सोवा है। सुने के? अरे उठ ले, बना ले चा चू, माँ दुखी हो रही, रुक्के मारन लाग रही। फिर मैं क्या करूं? तो करूं के, खड़ी हो, काम कर ले, चाय बना ले, चाय बना के माँ ने दे दे, एक कॉफी मेरी खातर ल्या दे। थोड़ी बहुत शर्म है कि ना है तेरे? नया नया ब्याह होया है, आगे तू मुंह उठा के काम की कहने मेरे तै। माँ ने कह देवे अर या मेरी बेबे ने कह देवे। हम तो तन्ने सारे बेशरम बना दिए, एक बार अपने हाथां कान लगाइए, देख ले खोल के। हाँ, ले देख लिया। ब्याह की मेहंदी भी उतर ली, और कितनी पुरानी होगी? अरे काम तो करने ही पड़ेंगे। मेरे तै ये भी नहीं तो दो दिन पाछे और करेगी। मेरे तै कोना हो काम, और ना मैंने सीख रखा, ना मैंने अपने घरां करया कदे काम। के बात? जब तू छुट्टियां में आया करदी आड़े मेरी भाभी धोरे, जब तू सारा काम करया करदी, इब तन्ने काम नहीं आंदा। तो फिर घर में इतने इतने माणसां का काम मेरे तै कोना हो, मेरी बेबे ने कह दे जाके कि मैं काम है तो। तो जब भी इतने माणस थे हम, तू सारी बातां छोड़े, मन्ने एक बात बता, छोटी सी बात का तू अंदाजा लगा ले, तू और भाभी काम ना करोगे तो बुढ़ापे मेरी माँ काम करती हांडेगी। तेरी सारी बात ना मेरे सर पे कत जा है, ठीक है? हाँ। इब तू मन्ने ठा के खुद पसरेगा, शर्म तो ना आती तने? तड़के 4 बजे का उठ रहा हूँ, सोऊं भी कोनी के? तो फिर जा कर ले तू खुद है काम, इतनी देर तने बकवास करते ना होगी, इतना तू काम निपटाया वर। मैं तो इतने कहूँ, तीन कॉपी चाय की बना ले, एक एक कॉपी मावा बूंद दिया, एक कॉपी मेरी खातर लिया। तू है बना ले, जा, मेरा भी दे दिए, जा। या क्या बात हुई? साचे नाटा था वो डाडल फूट के। तो सच्ची में सुत्ती है सिमरन। हाँ बेबे। टाइम देखिए हो रहा है। अरे मैं तेरे भरोसे उठे गोड़ा बेच के सुत्ती हूँ, वा उठ गई होगी, काम कर लेगी घर का। तू खुद उरे पां लाम्बे कर रही है। ए बेबे, तन्ने खुद नै बेरा, मैं घर नै भी लेट उठ्या करती, अर ना उठा जाता मेरे तै आड़ै। फिर यो तो सासरा है, थोड़ा बहुत तो नू राख, हाँ, ये थोड़ी बहुत तो बखत उठी हूँ, आधे घंटे पहले उठ जा। के बताऊं बेबे? के बताऊं? बेबे, तू क्यों इनके चक्कर में पड़ रही है? अपने लोट ही रह, तू भी अपनी नींद पूरी कर बढ़िया ढाला, और मैं भी करूंगी। ए, आगे जाके तो इनमें याए करनी है, पर इब तो तेरा नया नया ब्याह होया है, क्यों उलाहने आले काम करवावै है? बेबे, उलाहने ना पाछे भी देणे अर इब भी देणे। मैं ना सुणूं, ना मेरे तै बेबे काम होवै। मन्ने तो घर नै भी ना करा था। मैं बताऊँ तेरे बात, इस बुढ़ड़ी की तो इतनी नीत हराम में है, या तो खुद तो चा की घूंट भी बना के कोन पीवे, अर ये बेटे, ये इसने राजा बना राखे हैं। इनने भी बाथरूम में सामान पकड़ाने वाली न्यारी चाहिए, रोटी घालण ने फेर चाहिए, ये भी खुद तो कुछ नहीं कर सकते। अरे ना तो इस बुढ़िया ने नू शर्म आनी चाहिए कि चल दोनों बहू सो रही है तो एक एक कप चा बना कर ठा ए दूं इन्हें। अच्छा, या लठ मार के भलाई ठा दियो सिर में, चा तो तू दूर की बात। किमे ना बेबे, पड़ा रहेगा काम, और वैसे भी अपना के कौन सा घर है यो, जिसका घर है कर लेगी आपे। या तो करती ए तो कोन्या किमे। और मन्ने तो बड़ाई लेने की भी खूब कोशिश करी, पर इस घर में बड़ाई भी कोन्या, चाहे बेशक नाड़ तार दे। बस तो, और तू तो मन्ने और आड़े घसीट ल्याई। जब भी ल्याई थी, अक एकली पे इतना काम कोनी बनता, तू किमे थोड़ा बहुत कर लेगी। और फिर इतने ये शाम ने बोलने वाले कोन्या, जब ना करांगे ना तो पड़े रहेंगे चुपचाप। अरे तेरी पार पड़ जाएगी, दूसरा घर बिना काम करे पार कोन पड़नी थी, या बता दियो। पड़ी रह तू भी, लोट जा, मन्ने भी सो जान दे थोड़ी देर। के सो जाए बस, माँ का फोन आएड़ा है, फोन करूंगी, बात वाए बुझेगी बस। छोरी के के ढंग है, ठीक सै कि नहीं, उसका जी लाग गया कि नहीं। छोरी अपना आराम तै घोड़े बेच के सो है, जी लागण की तो बातें कोनी। बेबे, नींद इतनी आवे, मैं तो घरां भी इतनी सोया करती। फिर भी थोड़ी बखत तो उठ लिया कर, किम्मे ना हो। कोई ना, जब तू उठा जब मन्ने ठा दिया कर। अच्छा, मतलब मैं तेरे तै पहले उठूं, चाले पाड़ दिए। किमे तो सुख दिखा दे। ले बेबे आई है, देवरानी है, किमे ला ले, किमे तो सुख दे दे। तन्ने खुद ने शर्म आनी चाहिए, मैं छोटी हूँ, तन्ने खुद ने करके देना चाहिए मेरे तै। हाय, तन्ने नू सोचनी चाहिए कि इतने बड़े कुणबे का सदा याए करती आई है। तो इनका मैं आई हूँ ब्याह के, तो कम से कम इब तो सुख दूँ किमे। तो इनका मत करे। तेरा के करूँ फिर? गू के हाथ धोऊं? चा चू दे दिया कर। चा दे दिया कर। खड़ी हो ले, जा इब कर ले काम, मन्ने आधी घंटा सो लेण दे, खड़ी हो ले बस, आ जा। तू मन्ने सोण दे पहले तै। आजा, तू भी पसर जा आड़े। पड़ जा, मैं तो बेड पे सोऊंगी, कंबल गरम करके आ रही। अरे भाई, पैसे कड़े धर लिए, उसके देने थे, मैं हलवाई के रह रहेंगे मैं। चुन्नी क्यों घेर के नीचे? जान बूझ के सुत्ती है ना। सुत्ती सै मर गई। हैं? भाई, बेरा ना क्यों सुत्ती सै मर गई? मर गई थारे नाम की तो। हाँ, ठीक सै मर गई तो, कट्या पाप। भाई, मैं न्यू कहूँ था। ले। भाई, एक बात बता मन्ने, कह दे भाभी ने, समझा देगी इसने, वा कती ना सुनती मेरी। तो सही सही पे बेरा पटा तन्ने, ना टायर तो साणा ना मत फोड़ अपने। हाँ, तन्ने 2 दिन में बेरा पट गया, तेरी कती ना सुनती, बेशरम है। मन्ने बेरा है ना, एक ही प्रोडक्शन है, एक कंपनी का माल अलग अलग ना होया करे। भाई, मैं तो तेरे तै बात करण आया था, तू खुद लड़न लग गया भाभी गेल्या। तै तो रहने दे रहा, तू तो पहले रोया था रे, मान जा, ये ना भुगतण ला रहे, इसने देख के ना सुधरया। तो फिर मन्ने के बेरा था, वा छुट्टियां मार करी जब तो दाऊ काम करया करदी। थम के भुगतण लाग रहे हो मन्ने? के भुगत रहे हो, बता दो ना। टिप्पण थारा तैयार पावे, कपड़े थारे धुपे धुपाए पावे, और के करूं? 10 बार का हो जाए एक बार। और लैटरिन के हाथ भी मैं धोऊं? 10 बार का हो जाए एक बार काम हो है। बकवास ना करे घणी। तू भाई, नौकर चाहिए था घर खातर, बहू चाहिए थी? तो कम तै कम भाभी काम तो करे। के कती ना करे काम। एक मिनट, मैं बात करूंगा, तेरे बाकी सा सौदा कोनी। नवजाती सोगी बहू है। इसके बस का सौदा है? नहीं, नवजाती सोगी बहू। जाम रखा है इसकी माँ ने। जाम रखा है, जबान जबान करनी सीखी है, सारा काम नहीं सीखा एक भी। शर्म भी ना आती। तन्ने नहीं आती शर्म तो। रोज रोज माथा फोड़ते। माथा तेरा फोड़न वाला हूँ, कोई दिन बगा है। ले दे फिर ईंट मार माथे में, जो मर जाऊं। साला मर जाए तो भी जड़ ना काटनी है। भाई, मैं तो आपे समझा लूंगा, क्यों लड़ना? के समझा लेगा यार, कोई तरीका थोड़ी है। इंसानियत नाम की चीज ए कोनी रह रही। मर गई इस घर में आए पाछे। बुढ़ा बात, माँ काम कर दिया, अंडा दोनों बार अपना सुती पड़ी सै। ना, तेरी माँ ने मेरे पहाड़ फोड़े हैं। और के, तन्ने फोड़ दिए। अपनी सासू सी लाई हो तो हमने। ये भी ये बात है ना, ये सारी नुक्का की नु स्कैन कर लिए, बे कॉपी करके सीधी पेस्ट मार के अपनी माँ धोरै। 10 मिनट डट जा, दिखाई दूंगा तन्ने। देख लिया भाई। हम बाज रही है, मैं बुलवा दिया, क्या कहना था, अब माथा खराब करा। मेरा माथा फोड़ना आया था, और क्या काम था? तेरा फोड़ूंगा। सारा घेर में धंधा फूक आई, अरे तै चाय घूंट कोनी बनाई सै। दोनों जणी के करे सो उड़ै? या ले आई, पी ले। ले। दे दे इसने। तेरे तो 1000 बै न्यू कह रखा है, इन भोलुआं में कोनी पीऊं चा। कटोरी बळगी के? तम ना ल्याई तो के सै, म्हारे घर नै घणी पड़ी सै। तेरी माँ रांड नै के सिखाया सै, बेहूदी नै सुणै। तेरी माँ रांड नै, बेहूदी नै किमे सिखाया सै के? मेरी माँ बेहूदी रांड तो ठीक है, पर तन्ने कुछ दिनां में रांड कर दूंगी। सोच ले, पीणी है तो पी, ना मुंह पर मारूंगी, देख। कदे ना दोबारा टोकरी सी मारूंगी। के मचा रख्या घर में घमासान? पीणी है पी, अर ना बगा दिए। असली बेस्या की बेस्सी सै। ए माँ, तेरै शर्म ए कोन्या, के बोलण लाग रही है? वो के बोला है रे? बेस्या रांड रे। तो सही बेटा, वो अभी तो गलत बोलण लाग रही है, उसकी कोनी सुणदी तन्ने? उसने तो ना दी आगे तै गाल बाबू। अच्छा। देख कितनी मेर ले। 60 साल का बुड्ढा हो रहा, तन्ने शर्म ना? हाँ, अब तो हो गए 60 साल के। हाँ, तन्ने तो आगी रे। तू कौन सी कम सै? मेरी बात सुण ले माँ, मन्ने तो जबान जबान तै टक्कर ली थी, डटी रहेगी, या कोन डटेगी। हाँ। चपेड़े मारेगी ओले सोले। या बाहर भी पाओगी तो करता है। हाँ। हाँ। वो तो बेरा पड़ जाएगा किसके झोले बाहर पाओगे। ठीक कहूँ सूं, यो घर मेरे नाम सै, थम के मांगो सो आड़े? मेरे नाम सै। नंगनी। के लेके आई थी? राख फिर अपने बेट्यां नै कुआरे। अरे क्यों? मेरे बेटे का तो लाड़ पड़े थी। उनका तो इतनी बड़ी बड़ी लाड़ पड़े थारे खातर। बेहूदी, जा मेरे हांडै थी, फोन मिलांदी कुआरी है। जा मेरे बस के कोनी को बेस्या। बस के करेगी। फिर हम तो जबरदस्ती पड़े थे तेरे ढूंढ मां के। हाँ, जो कुआरी ए लाग जा, फोन मिलाने, छोरे के करेंगे? गू खाने लाई थी। छोरे मूछ कटवावे अपनी। गू खाने लाई थी। ए, नाच कड़वा लगण लग गया के थमने दोनों ने? बेशरम सै। शर्म आली लिया पर। ये रांड लुगाई। चली जा आड़े तै। अच्छे ना लगते बाबू। ए, तो मैं के कहूँ सूं? इसकी कोन सुणदी तन्ने? या तो बालक है, पर थमने तो पूरी उम्र पी राखी है, 70 होली फूक राखी, थारे मुंह पर शर्म कोन थोड़ी बहुत? फिर ये बालक सै बे, सारा ज्ञान सै इन्ने, के बोलना, अपनी माँ तै कोन बोलदी या न्यू। म्हारे और होगी ना तम तो बेरा ना के करोगी, तम इब्बे कोन टिकण देंदी मन्ने। दोनों जणी खागड़ी, ऊपर खिंडाण खातर धर राखी है चा, न्यू कह तेरे ऊपर गेरूंगी। गेर गया मेरे ऊपर। तेरे इसे ढंग रहेंगे ना, तो मुंह पे भी गेर दूंगी। कि मैं इन्हें बिस्तर में ले जा। तेरे दिन गिण ले, कह रहे सैं। मैं न्यू कहूँ, तेरे गिण ले। तेरे गिण ले। हाँ। अरे चुप हो जा ने, तू ही पागल हो रही इन गेली। ये तो बेवकूफ सै। मेरे छोरे का ब्याह यार, देख मन्ने मुंह में घालै सै। तेरे छोरे कोन रहे रे? हाँ। इनके बटेऊ हो रहे हैं वे। और इनके बटेऊ। हाँ। इसे कुत्ते हुए हैं। वो पेटला मानना कोनी जब। गुलाम इनके। मैं नाटूं था रे। सही नाटू थी, करवा दिया वो ए नास। एक तो थी, एक और आगी। ठीक सै, आज कुलदीप आ जा है, उन्हें आण दे। या तो ये रहेंगी उरे या फिर मैं रहूंगी। तन्ने काटेंगे घर तै। क्यों काटेंगी? और के? लग गए मेरी। हालत तो इसी हो रही है। हाँ, इसकी माँ ने दहेज में दिया था के, मन्ने काटेंगी ये? ठीक सै, कलह ना करे, अपनी खुद बनाई लिया था। ल्या राखी सै, पीण की टाल कर दी मैं तो। के बात है? ये भी पीवे है? हाँ तो के मैं न्यारी पीऊँ, दुनिया पीवे। तेरी माँ बीड़ी पीण लाग रही यार। मेरी माँ की तो उम्र हो रही है, गैस बने उसके। हाथ क्यों उठाया तन्ने मेरे पे? आज तो तन्ने हाथ ठा दिया ना, हाथां तोड़ दूंगी। अच्छा। हाँ। गलती भी करा है, मेरे आगे जबान लड़ावा है। मैं न्यू कहूँ तोड़ दूंगा इन हाथां ने, कदे न्यू सोचती हो। कती ए गिरावट खानदान लगा लिया तन्ने म्हारा। अरे कम तै कम, कम तै कम न्यू तो देख ले, छात पर खड़ी है, कलर में खड़ी है। अरे तन्ने पीनी थी तो भीतर वो चौबारा रहा है, उसमें पी लेती। शर्म तो ना आती, क्यां ती आणा? अरे इसे भीतर पी, इसे बाहर पी। साइड दे सिन कोला करके ने, अर नीचे हो ले, ठीक सै? धंधा फूक ले घर का। धंधा धंधा अपना बस की कोना, मैं कोना फूकूं। नीचे आ जा, साइड दे ही ने। दोनों छोरे नाटू तेरे ना ल्याओ गए घरां की। दोनों एक सी हो जाएंगी रे, मान जाओ। माँ? नहीं मानने की सर अभी। क्या हो गया? इनमें कोनी होया, मर गए मेरे भाई। माँ, जो धार भर के बैठे जामे मन्ने। इससे अच्छा ना है जामू रे। तो माँ बताओ भी कि क्या हो गया, क्यों रोण लाग रही है? थारी रांडां ने पूछो के हो गया, मन्ने के पूछो सो? कदे ताती चा करे मेरे ऊपर, कदे किम्मे करे। सिमरन। सारा दिन तो काम कर रख। सही कहा। बंदी की ढाई लागी रहूं। क्या सिमरन सिमरन कर रखी है इतनी देर से? हाँ, एक बात बता मन्ने, शर्म आवे तन्ने थोड़ी ही, के कहण लाग रही है माँ? ताती चा गेरण की कोशिश करी के तन्ने इसके ऊपर? पहला तो मेरा हाथ छोड़। अरे के कह माँ, तू मन्ने तेरे ऊपर चा खिंडाई? हाँ। खिंडाई ए तो कोना, खिंडा देऊं ना, तो फिर ठीक रहूं। अरे तेरे हाथ क्यों ना पड़े, चा खिंडावे इतना। सुन मेरी बात, चुप हो जा। खिंडा भी ना बोले माँ के आगे। अरे कम तै कम न्यू तो शर्म कर ले, माँ लागे मेरी। सारा दिन फोन हाथ में रखा भाई। माणस मरवाओगी। माणस तम मरवाओगी। तो ये फिर बड़े फोन। देखे वो किस किस के फोन आ रहे हैं इसमें। क्यों ले आई थी फिर? हाँ, क्यों ले आई थी? फिर गलती कर दी के ल्या के ने? दुनिया ब्याह अपने छोया ने। गलती कर दी। मैं न्यू कहूँ, जबान ना लड़ाओ ना तो जान तै मार दूंगा कुछ, ठीक सै? अरे भीतर नै हो ले, मैं न्यू कहूँ भीतर नै हो ले, जो अपनी अच्छी चाहो तै। अर जाके मेरी माँ के आगे बोल गई है ना, तो जान तै मार दूंगा। मेरा जुकर जी चाहवैगा ना, मैं उस तरह रहूंगी इस घर में। और तेरे ते जो होता हो ना, तू वो कर ले। चली जा भीतर ने। गए बीते घरां की ना मानने भाई, या तो इस घर में या रहवेगी या मैं रहूंगी। चुप हो जा। बस बातें दो सैं बेटा, अपना ठिकाना ढूंढ ले दोनों जने। मेरे पे कोनी रोज की रोज इनकी मार खाई जा। मेरे हाथ तोड़ेंगे बार बार के दोनों सांडनी। ये मिलाऊं माँ धोरै फोन, बताऊं इनकी करतूत। हेलो। हेलो, हाँ बेटा। के करै माँ? किमे ना बेटा, बस ये चा पी अर बैठी थी चूल्हा आगे। ए माँ, क्यों मेरी जिंदगी का नाश करवा दिया तने? के हो गया बेटा? किमे ना, आज या बुढ़ली नै मेरे पै हाथ ठाया अर इस परवीन नै मेरे पै हाथ ठाया अर बेरा ना के के कहा, आए गए घरां की रांड कमीणी। ना आए गए घरां की तन दिखी कोनी पहला नू कह, बेदी रांड नू कह। या ए बात कही थी माँ मन्ने भी, पर के करूं? पहला ए कहूं थी, यो मोटा पेट आला कम नहीं सै, जित प्रिया नू बोली, ना यो ठीक सै, ना यो ठीक सै, ना ओड़ बालक पै हाथ ठाए, ना शर्म कोनी आई, बूढ़ी सांड ना 60 बरस की हो रही। के बताऊं माँ, उसकै शर्म हो तो बसे ना जा ढंग सर। कोई जरूरत कोनी इसने रोटी रे चाह देण की, ठीक है, कर दे गेली करिए, पाप धर्म तै के डर रही है। कुछ ना माँ, तू आ जा एक बै अर बात कर ले इनतै सब तै, ना तो मैं तो तलाक लेऊंगी माँ इसतै, मैं कोना रहूं अड़ै। हाँ, मैं आऊं सूं, तू इतना आराम तै रोटी खा रह, अर ये बोलन तो मन्ने बता दिए, बोलिए ना, उसका मुंह ना लागिए। ठीक सै माँ। हाँ। अर जब मारन लाग रहा था, जब मेरी बेबे भी ना आई, बेरा ना कित बड़ रही थी। उसने नू कोन दिखा छोरी एकली न छेतन ला रे, दोनों माँ बेटा झोटा सैं ये। ठीक सै माँ, आजा तू एक बार तावली। ठीक सै बेटा, आऊं सूं। ठीक है माँ। इतनी बुरी कोनी मेरी छोरी, तम इन माँ बेटा ने छेद दी। उसका बुत्ता तो देख्या हो तमने, हैं? 60 साल की हो रही तू। छेतन के फांसी तोड़ दी वा। फांसी भी तोड़ दी। तलवार लिया और वा भी मार दे रे मेरे ल्याकी ने। तुम लिया और एक। तेरे तलवार है? और के? अच्छा। माया के ये काम ना हो सै। ये तेरे बरगी बुद्धि का ये छोरा सै तेरा, ठीक है? इसके हाथ घणे चाल, कटवाऊंगी गंडासी गेली। क्यों जी तो गुदड़िया में भी कोन सोण देता मेरी छोरी ने, बाहर ना आ जा, बात करूंगा, बाहर ना आ जा, इब कीड़े पड़ गए। तेरी छोरी घाट कोनी, लक्षण देख तेरी छोरी के। बिगड़ दी बात है। ना, तेरे छोरे के लक्षण घाट सै। अरे, अच्छा, बात के कोनी बढ़ रही हूँ रसोई में। जाओ थी, किसने कही थी, हम गए थे कि तेरे छोरे। गए थे, तेरे छोरे का बड़बड़ी उठा थी, बात कर रहा था। तेरी छोरी बराबर में बड़बड़ी करी थी। बाबू, डट जा। ना, मन्ने ब्याह दी तो थी, रखी क्यों कोन जा? ले जा तेरी मम्मी। हाँ। कौन सी इसी बन्नो हमने? चाहिए। मम्मी, मीठे चावल दिए थे कटोरे में। हाँ। डांट ले इसने, सिर में के डांट ले, ठीक है? के बसा कोन रखे थारा? तो चक्कू लिया उन्हें के गोए दो फिर। ना, ये तो मना एक ओ भाई, वो नहीं मनना चाहिए। ले जाएगी अपनी बेटी। ना, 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 थाना में जाके खड़ी हूँ। तन्ने भी थाना में जा। पहले करता है। थाना में जा तू। कौन ब्याह था इस पेटले ने, अरे डाडर ने, कपड़ा बरगी छोरी दे दी दो, अरे बाग करवा लियो बंदड़ी, दो दो ले आइए, और तू भी ले आइए। हमें सारे खराब हो गए मम्मी, इनमें कोई कमी कोनी। फिर मारया तो सुधरा कोनी बेटा। हाँ, जुकर थारी माँ ने थार में कमी कोन लागती ना, नुए मारी माँ ने भी मार में कमी ना लागती। मनास तई छाती तो खूब भरी है। कोनी ना दोनों ने मारे इसने, मोटा दिमाग आली ने इसने। ओहो, एक बार तन्नू तो बूझ लो, गलती की है उसकी, ऊपर बैठी बैठी सिगरेट पियो थी भाई। ले बताओ। ठीक है, अपने हाथा बाहर खोल ले क्या? ए, दे सिगरेट पियो थी। और के? जा तन्नू ना बोले, सिगरेट बना दूंगी, ठीक है? हाँ। मर गया ना, छोरी टेंशन में पी ली, देश पियो सै। मेरी घणी पियो सै, ये थारे हिसाब तै इतनी टेंशन देओ सो ना तमी, या दारू भी पियोगी तड़के। मम्मी, देखो, बोलण की लायक तो नहीं है, या चीज तू इन्हें सिखाओ, बाकी मैं इन्हें समझा दूंगा, गदा हाथ कोन ठाओगा, ठीक सै, कोई फायदा कोनी, घर बर्बाद हो जाएगा इनका। देख नहीं, क्यूकर खड़ी है, जणु सांप सूंघ गया। मैं तो ठीक खड़ी हूँ, असली बात बताऊं के? नु बोले सासू, भाई, बताओ। सुन, माँ का फोन आ गया, भर के झोला कुआड़ का सारा धर दिया और माँ लेगी चुपक देसी आके। ना, माँ तो बोलेगी, बाप सिर को तार नहीं मिला है। हाँ। गड्ढा गट। तेरे जोड़ करी से नहीं, ये नुई जागी नहीं सकता नाल घर में किसे से मेरा पास लगा। चले। कोनी रखूं मैं, और अपना का ब्याह लिया ले जा। चल। सुनो तो। ना, सुन रखी जाए। ले जा, ले जा। हाँ। छक्के आ जाएंगे अपना। तीसरा दिन का यो काम सै इनका, ये बुरा ब्याह दी, बागत सी और ब्याह देगी। सारी गलती इस घर है, नाटू था मैं। अच्छा, माल वाला देखा घर ये तो। सही है। हाँ। नाटी थी पहला। बाबू, मन्ने के बेरा था, न्यू करेगी। अरे मन्ने तो बेरा था। साला सूंड सा। भाई नो नाटा था तने। उन्हें देख रखा था उड़े जाके। बरली बहू का बेरा था, छोटली छोरी का बेरा था। तन्ने नाश करवा घर का। मेरे दिक्कत ना थी भाई कोई, ठीक है। मन्ने भी अच्छा लगा तेरा ब्याह बस है, लेकिन मन्ने बेरा था ना हालात किसे हैं। मैं मुश्किल तै चेपा बाती करके भुगत रहा था इसने, ठीक सै टाइम लिकड़ जा, बेइज्जती ना हो लोगां में। लेकिन अब दूसरी आओगी, तन ब्याह तक खसमाना होना होना, वा सुन के राजी कोनी। ये माँ की ना सुनती घरां, तेरी इसने बेरा था, आगे झोटा ही डाल लड़ेंगी वे उरे। तो माँ, भाभी सुथरी ढाल बताया करती जब तै। हाँ, बताया करती। तो बतावैगी, फोड़ा नहीं। और कोई ब्याह कोनी, ये लक्षण देख के ना। छैल छींट लागी भाई, इसने तो पहर पहर के जींस चालै थी। इन्हें तो कुंवारी के लक्षण दिख गए थे इसके। दुश्मन है भाई, ये नाटै है। हाँ, न्यू सोचै के बेरा क्यां तै नाटै है। मन्नै बेरा है, जिस तरह भुगती है। तमने तो किमे भी ना बेरा। ठीक सै। मन्नै बेरा, आधी हाण चेपा बाती करके, मैं कोई ना माँ चाल, मैं कर लूंगा काम। कोई ना बेटा, इब रहेंगी ना घरां, बेरा पाट जाएगा आपका। सारी गलती मेरी है। तेरी के सही, सारयां की होगी, तो दोनों बैठ जा। नहीं, इब दोनों हो गए बाबा बरगे, इब जोड़े झल्ले, मैं जोड़ूं कोनी आता ही के। सारा गाम में तमाशा बन गया। हम तो तीनों जणे कह कह के रह लिए, रे मान जा रे छोरा, मान जा। दो जुबर हो गए, कोई ब्याह नहीं, सांड। हाँ, ठीक सै, किमे तो पेट छोड़ रहा सै। अरे, आपे आ जाएंगे, किते कोन जा, हमें कोई ना होता है, इतनी भली कोनी वे। और उसकी माँ ने देख के तो कोई रिश्ता ही ना ले इनका।